हेलो जी, राम राम सारा नै। तो भाई फेर तै स्वागत है आपका एक और नए व्लॉग में। तो भाई मन्नै उम्मीद है कि आप सारे ठीक ठाक होगे और सर्दी का मौसम चले यार, बचाव रख्या करो अपना। और भाई आज मैं व्लॉग में आपने के दिखाऊंगी, स्पेशल व्लॉग बनाने का के मेन रीज़न है वो भी बताऊंगी। तो भाई व्लॉग बनाने का मेन रीज़न यो है कि जो म्हारा प्यारा सा घर था, जिसमें वीडियो व्लॉग बनाया करती, देखो यो भाई पाटना शुरू हो गया है। मतलब इसनै हम पाड़ के घेर में बनावांगे, या बात मैंने आपती एक बार एक व्लॉग में बताई भी थी। तो ईब मैं दिखाऊंगी आपने, मिस्त्री लग रहे हैं पाड़न, पर आज तो एक ए जना लग रहा है, कल आवैंगे और भी, तो वह और मतलब पाड़ेंगे इसनै। तो मैं आपने दिखाऊंगी। मेरा जी कोनी करता इसनै पाड़न देण का। अक म्हारा घर पाटै, जमा न्यू हो रहा है, हाँ, ये म्हारा घर पाटेगा, म्हारा घर पाटेगा। तो भाई यो पाड़ना तो पड़ेगा, क्योंकि दो जगह की खूब बात सै। तो ये मैं आपने दिखाऊंगी घर का के हाल हो रहा है, सामान क्यूकर नून नून हो रहा है। मेरी माँ तो जमा दुखी हो रही तड़के आगी, कदे सामान नूं धरै है, कदे नूं धरै है। बग्गी में जो लाद लाद का हमने सारा सामान घेर में पहुँचाना पड़ रहा है। और दिखाऊंगी, हंसियो ना, कमेंट मत करियो भाई, भाई न्यू है घर पाटै जब तो इसा हाल होया करै। तो दिखाऊंगी आपने, शोर शराबा सुनन तै बेरा पड़ता होगा, हाँ, अड़ै खुड़का दुड़का हो रहा है। तो देखियो, ये घर का हाल दिखाऊंगी मैं आपने। तो जी चलो दिखाऊंगी मैं आपने। ये देखो, पहला तो घर का हाल देखो। या है खिंड मिंड, सारा सामान खिंड मिंड हो रहा है। और या देख लो, या छोरी क्यूकर मंड रही है। के करै नायरा? क्यों को बात करण लाग रही है? इतनी माटी पड़ी थी आड़ै, सारी सिमट माटी सब किमे सांभर सांभर गेर दिया इसनै। और यो देखो भाई, पहला यो पाड़्या आड़ै तै। तो देखो जी, यो हाल हो रहा घरां, जमा धूड़ माटी के तिब्बे के मैच रहा है ना, तो वीडियो बनाने जी करना। तो मैंने सोची व्लॉग तो बनाए लूँ एक। तो देख लो छोरी नै कितनी मेहनत करण लाग रही। इतना सामान ढोया ये घेर में, न्यू नी बेरा के के धरया ही, पूरे गाल में के चक्कर काट के धर आई सारा सामान। तो जी यो हाल हो रहा घर का। अर मैं दिखाऊंगी आपने घेर में, म्हारे घेर में आ रे नीम काटणिये, क्योंकि वे नीम दो हैं और बड़े बड़े हैं, तो उड़ै घर बनावांगे तो राह में अड़ेंगे। तो एक नै कटवावांगे और एक नै राखांगे। तो ये मैं चालूँ घेर में, दिखाऊंगी आपने घेर में क्या हाल हो रहा है। न्यू एक छोटे दिन है और चणाई ला दी, छोटे छोटे बच्चे हैं, दुखी तो घणे हो जावांगे, परेशानी तो बहुत आवैंगी, परेशानियां का सामना करना पड़ेगा। तो भाई जब टंटा छेड़ लिया तो खूब बात तो करनी ही पड़ेगी। तो भाई देखांगे, जिसे व्लॉग बनेंगे, जिसी वीडियो बनेंगे, आंदी रहवेंगी। टाइम लगेगा तो बना लेंगे, नहीं टाइम लगा तो टाले है। तो इब चालां घेर में। तो लो जी, मैं आगी हूँ घेर में। अर यो देखो, यो कटण लाग रहा म्हारा नीम, नीम का पेड़ा। ऊपर गोटड़ा पर मेरी माँ नै गोसे पैत राखे हैं, इसनै पूरा नै कटवावांगे, परले परले नीम नै राखांगे, उरले नै कटवावांगे, क्योंकि आड़ै भैंसां का बनावांगे ना तो यो अड़ेगा, भीतां कै अड़ेगा, तो इसनै कटवा द्यां और उसनै राख लेंगे। ऊँ पेड़े कटवाने तो नहीं चाहिए, पर यो मजबूरी में कटवाना पड़ रहा है। तो मेरे पापा रहे हैं, न्यून भी मिस्त्री लाग रहे हैं, न्यून लैटरिन के खड़े नै ठीक करण लाग रहे म्हारे नै, और उरे नहीं ये नीम काटण लाग रहे हैं। ये देख लो, कड़ै चढ़ रहे हैं। और ये बाहर मेरी माँ के गोसे, ये देखो। अरे वीडियो बनांदे होए भी दिक्कत होया करेगी, क्यों टी टी पी पी रहा करेगी। घेर में जब घर बन जाएगा ना, तो बहुत मुश्किल होया करेगी वीडियो बनांदी होई, पी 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 सुण्या करेगी। क्यों रोड पे हो गया ना कती घेर जाए तो। ये देख लो कितने काट दिए, निरी डाली सी डाली सी काट काट गेर दी। पहले पतलियां नै काटेंगे, फिर काटेंगे इसनै, जड़ तै ही पड़वाना पड़ेगा ये तो। अर उड़ै देखो मेरी माँ की अर मेरे पापा की मीटिंग चल रही है। यार धूप में कुर्सी घाल के एक बार तो मीटिंग जरूर बैठाया करें सारे जने। और ये देखो मिस्त्री लग रहे हैं आड़े, ये लैटरिन का काम चल रहा है। लैटरिन म्हारी लीक हो रही थी तो सारा फर्श बैठ गया था, तो इसने दोबारा ठीक करवावां हम। ये मिस्त्री देखो कै दिन लावैगा इसमें, डूंगे घणे हैं। देखो सीढ़ी ला रखी है। और ये मेरी मम्मी और पापा। ये मेरी माँ गेरैगी गोबर। अर या म्हारी हरी भरी हरियाली, यो म्हारा पूरा घेर। क्यों फिर वीडियो में दिखण ने कम मिलेगा, क्योंकि जब घर बन जाएगा ना तो यो घाट दिखेगा। तो इब देख लो सारा, ताकि वीडियो में देख के याद रह जाओगा, हाँ भाई, घर आड़े पहले नू था, घेर नू था। इब ये घालेंगे माटी और खड़े में गेरेंगे ये माटी। और दिख रोन लग गया। देखो इतना तो कट गया है नीम। तो जी मैं आ ली थी घर पे और टाइम हो गया 3 बज गए और व्लॉग बनाना मेरा याद ए कोन रहा। बस इब नहाई हूँ और इब व्लॉग चालू करया है। क्यों हम फिर बाद में काम लग गए, सामान उरे न ते परे न धरया, ध्यान ए कोन रहा बीच में व्लॉग बनाना। अरे मैं घेर में आई हूँ, इब दिखाऊंगी अपने घेर में कितना के काम बन गया। नीम भी कट गया है पूरा और जो घर पाड़न थे हम, वो भी आधा पाट लिया है, जो भी हिस्सा पाड़ा थे दिखाऊंगी घेर में। तो यो देख ल्यो। नीम जड़ तै पाड़ दिया। और वे लकड़ी है सारी नीम की, देखो, बैरी ट्रैक्टर में। और हार्दिक ने देखो के कार्रवाई करन लाग रहा आज। देखो के हाल हो गया, मेरा तो एक जोटा लागेगा तड़की से मरदी होई। के करे छोरी? कुछ नहीं। ढोवा है, के ढोवा है? इन्हें देख लो बादी ने, यो के करन लाग रहा। के करे हार्दिक? काम करवा है। देख इधर। हार्दिक, इधर देख। के करन आ रहा तू याड़े? ओए, जा रहा इसने। ए, इसका लटक्या करे याड़ा आंदी है। एंगे, देख लो इसकी मस्ती। सारे आप अपने काम में जुट रहे हैं। देख कुकर दुखी हो रही है या। मेरी खूब बात होगी, तड़की एक जोटा लगेगा सामरण में। के है? चक्री काटे? काम नहीं करांदा तू? काम क्यां तै नहीं करांदा? काम क्यां तै नहीं करांदा? अव्वा, अव्वा, के कर दिया यो? के कर दिया? पेड़ काट दिए। हाँ। अर इब देखो घर का। तो जो घरां पाट लिए इतनी दीवार, म्हारा तूड़ी आला था यो, तूड़ी आला पाड़या हमने। तो जितना व्लॉग बण्या वो बण गया। इब मैं करूँ हूँ अपना काम और मौसम भी हो गया ख़राब। तो भाई देखांगे, कल बनाऊँगी जितना बनेगा। तो अब करां व्लॉग का एंड, मिलते हैं अगले व्लॉग में। Bye bye. और हार्दिक भी गेल टाइम बढ़ रहा है उड़ै, तो ये व्लॉग ने बंद करूँ हूँ, जिसा बण्या देख लियो। तो मिलते हैं अगले व्लॉग में, बाय बाय।